भेटाइल बिया रे हो दौरा लेके घाटे पर भेटाइल बिया रे करिया डरस में माला आइल बिया रे लला के डरस में माला आइल बिया रे हो सखिया के संग में ले आइल बिया रे हो सखिया के संग में ले आइल बिया रे लला के डरस में माला आइल बिया रे करिया डरस में माला आइल बिया रे मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो आइल बिया रे डीजे कंचन राज करिया चला माला बिया वो पार हटे न सनले घर बा फुलावार हटे से चला माला बिया वो पार हटे न सनले घर बा फुलावार लागता पाड़ा काला पिटाइल बिया रे लागता पाड़ा काला पिटाइल बिया रे हो दौरा लेके घाटे पर भेटाइल बिया रे उ दौरा लेके घाटे पर भेटाइल बिया रे करिया डरस में माला आइल बिया रे लाला के डरस में माला आइल बिया रे आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार कंचन राज करिया करिया डरस में माला आइल बिया रे हो राहुल राजा धानी हो सुन मोरा बात दियरी जरा के उ ले ले बिया हाथ राहुल राजा धानी हो सुन मोरा बात दियरी जरा के उ ले ले बिया हाथ मनोज भाई से ला जाइल बिया रे रवसन मनोज से ला जाइल बिया रे हो दौरा लेके घाटे पर भेटाइल बिया रे हो दौरा लेके घाटे पर भेटाइल बिया रे करिया डरस में माला आइल बिया रे लाला के डरस में माला आइल बिया रे स्टूडियो रोशनपुर सपहा।